अस्सलाम वालेकुम। शाहिद खुसो व्लॉग यूट्यूब चैनल में सभी दोस्तन के पिरी प्यारन के दिल वारन के धमाके सां भरी कार। दोस्तों ड्रामो पंहिंजा वेरी वॾो मज़ो करे चुको आहे। जी हाँ दोस्तों, वॾो बेहतरीन मोड़ ते पहुतो आहे। अॼु वॾी ख़बर आहे तव्हां जे लाइ। हिन वीडियो के बस आख़िर ताईं ॾिसी ऐं वीडियो को लाइक करे छॾींदा। हलूं था अपडेट जी तरफ़। दोस्तों ड्रामो मज़ो ईअं करे चुको आहे त हाणे जेको जाबर मोटी आयो आहे ॾाढा पटा बटा गोलियुनि जा ॿधी हिकिड़ो कूड़ो हथियार खणी करे, इहो भी ज़बरदस्त इंटरेस्टिंग सीन थी चुका आहिनि। ऐं चाकर खान जी भी नेक्स्ट एपिसोड में एंट्री थींदी हाणे, ऐं उहो बि ज़ाहिर थींदो मतिलबु। ऐं उन खे कोमल हितां भॼाईंदी, फ़रार कराईंदी ॿी जी क़ैद मां। इहो बि ज़बरदस्त ड्रामो तॾहिं ज़बरदस्त थी चुको आहे। ऐं करम खान, मंसूर खान बि ॾिसो त आम्हूं साम्हूं अची चुका आहिनि, ऐं दिलावर सांवल भी परेशान लॻा पिया आहिनि। इन करे इन ड्रामे खे ज़बरदस्त चयो पियो वञे। अचण वारा एपिसोड इहे सीन हाई लेवल जा आहिनि। दोस्तों अॼु जो वीडियो पुॻो आहे पंहिंजी पुॼाणी ते। अगर तव्हांखे अपडेट सुठी लगी तो मेहरबानी करे असांजे यूट्यूब चैनल शाहिद खोसो व्लॉग के ज़रूर सब्सक्राइब, लाइक, शेयर कंदा। ही तव्हांजो पंहिंजो चैनल आहे। मिलंदासीं कंहिं ॿिए वीडियो में। मौला तव्हां ख़ुशि रखे, ख़ुशि ऐं आबाद जो, खिलंदा ऐं मुस्कुराईंदा रहो।